डीजे ऋतिक तिवारी चौकी खुर्द। मोबाइल नंबर 8957205178। लगड़िया धाके आजा भले लग जाई पैसा ज्यादा, लग जाई पैसा ज्यादा। लगड़िया धाके आजा भले लग जाई पैसा ज्यादा। लाल की चुनरिया फूल नरियलवाया छत लवंगिया राजा हमके जौनपुर के मेलवा घुमा द। माई सीताला के दर्शन करा द। हमके जौनपुर के मेलवा घुमा द। मिक्स बाय तिवारी सूरज। डीजे रिमिक्स। मोबाइल नंबर 8957205178। मछली शरीफ। आइल नवरात्र बा मन भक्ति में लागल बा। आइल नवरात्र बा मन भक्ति में लागल बा। लटकारी जानी सैया हो जल्दी से धलार गड़िया हो। माई महारानी शीतला भवानी के पूजल जाई हो चरनिया। हमके जौनपुर के मेलवा घुमा द। माई सीताला के दर्शन करा द। हमके जौनपुर के मेलवा घुमा द। मिक्स बाय डीजे ऋतिक तिवारी चौकी खुर्द। भीड़ बाट बहुत राजा मैया के भवनवा में। भीड़ बाट बहुत राजा मैया के भवनवा में। जय माता दी बोल के सैया हो चल मैया के दुआरिया हो। दीपक तिवारी सुरेंद्र के साथ जई सारे असवैया। हमके जौनपुर के मेलवा घुमा द। माई सीताला के दर्शन करा द। डीजे ऋतिक तिवारी चौकी खुर्द। मोबाइल नंबर 8957205178। लगड़िया धाके आजा भले लग जाई पैसा ज्यादा। लाल की चुनरिया फूल नरियलवाया छत लवंगिया राजा हमके जौनपुर के